अबे ये डीजे वाले, ए गोरी ए गोरी गाना लगा रे। साले हो, अंते तंते गाना चलाहू, तुंहर डीजे ल ठंडा कर देहूं मैं, बता दे हों। काय अंते तंते चलाथे गा, ए गोरी ए गोरी वाले भर ल लगवा हो। साले हो, गणेश भगवान के विसर्जन करत हन, त गणेश भगवान के गाना म नाचो ना बे, काय ए गोरी ए गोरी म नाचहू? ये दे भाई, अतना शौक से डीजे लगवाए रहेन, बने नाचबो कहिके, त ए मन ह अइसन गाना ल मत लगाव कहिथे यार। ये साले सन्नाटा कहाँ हे रे? कभू बेरा म ये साले टेटका गतर के हा। हव ना यार, आरती के टाइम हो गे हे, अउ ये साले नलायक आए नहीं हे। मैं तो ओला हमर समिति म मत रखो केहों, त माने नहीं हो। अब भोगो रे सारा हो। मैं का जानों बे, अइसने करही कहिके, कहूँ जानतेंव अइसने करही कहिके, त तीर में नहीं आन देतेंव। कइसे बे, मोर चेथी ह खजवात हे रे? आ न त मैं खजवा देथों, कतना तोर चेथी खजवात हे ते। नहीं भाई, ते झम ले दे देबे, वइसे भी तुमन मोला गुर्री गुर्री देखत हो। जब साले ते जानत हस कि आरती के टाइम हो गे कहिके, त लेट काबर करे हस बे? अरे भाई हो, ओ घर गे हों तहन बाबू ह खातू छीटे बर भेज दिस यार। त ओला बताते नहीं बे, मैं गणेश मड़ाए हों कहिके। तुमन तो मोला एकदम पगला समझथो बे। ओमे समझे वाले का बात हे बे, ओ तो हस। देख भाई, अब तुमन कुछ ज्यादा ही बोलत हो। तुमन का समझथो, मैं बाबू ले नहीं बोले हों? मैं बोले हों, त का किहिस हे, जा एक कनिक हे, जल्दी आ जाबे कहिके भेज दिस। वाह रे साले, तबे मैं अपन पिता के आज्ञाकारी टूरा हरों। चलो यार, भगवान गणेश के आरती करबो, बिक्कट बेरा हो गे। हव, हव, चलो भाई। बोलो गणेश भगवान की जय। बोलो शंकर भगवान की जय। बोलो गणेश भगवान की जय। चलो भाई, अब घर जाबो। आ त गणेश भगवान करा कोन रही बे? आज गणेश भगवान करा सन्नाटा रही। आज भर कोनो रही जाव ना भाई, मोला घर में काम हे यार। मोला भी घर में काम हे भाई, आज भर महूं नहीं रही सकों। आज तो हमर घर सगा हे भाई, हम घर में रहिबो। अउ मोला तो जानतेच हो भाई, मोला तो दइहान में गोबर बिने ला लगही। ले बे, मिही रही जथों। साले हो, जाव, तुमन ला जहाँ जाना हे वहाँ जाव। आज भर बाबू कुटही त कुटन दे। भूख भी लगत हे, ये साले मन भात खा के आन तक नहीं दिस हे। का करों, का करों, का करों, समझ नहीं आत हे। ये गणेश भगवान ला अकेला छोड़ के जात घलोक नहीं बने, काबर कुकुर माकर आग वाग दिया उआ ल चांट दिही त मोला मरत ले मारही सारा मन ह। अरे यार, एकदम जोर से भूख लगत हे। आव ना बे, कनिक भात खा के आन देहू। दाई ओ, एकदम जोर से भूख लगत हे, लान ना बासी, लान ना वो। हाँ, अइसे करथों यार, गणेश भगवान में केरा अउ खीरा चढ़ाए ना, दोनों खा देथों, तहन भूख नहीं लगे। हे गणेश भगवान, मोला माफ करबे, मैं केरा ल खात हों, एकदम जोर से भूख लगत गणेश भगवान। एम चकम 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 चकम। चकम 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 चकम। एक नंबर लगिस। अब दिन भर कुछु खाय ल मत देव, मोला फरक पड़ने वाला नहीं हे। हाँ, एक कनिक जी म जान आइस रे भाई। एक नंबर लगिस। का होगे बे, भारी खुश दिखत हस? हाँ, ओ कुछु नहीं भाई, कुछु नहीं, अइसने खुश हों। ये दाई वो, घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता। अरे का होगे रे? घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता। अबे ए साले पागल, का होगे बे? अउ कहाँ ले कूदत मेछरावत आवत हस? घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता। साले मन ह बकबिक बकबिक करत रहिथे, कहीं म अपट के गिर गिस होही साले ह। साले चकचकहा हो, चकचिक चकचिक मत करो रे, कहिबे त माने नहीं साले मन ह, बकबिक बकबिक करत रही। अरे घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता। ये साले कइसे पागल वागल हो गे हे का रे? हव, लगत तो हे। अरे एखर ऊपर कहीं छीत रे। किलिम किलिम किलिम, अंधरा कनवा खोरवा, चकचिक चकचिक चकचकाहा करइया, सीधा हो जा, नहीं ते तोला जूता जूता पड़ही। किलिम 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 किलिम, छू। अरे घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता। लागथे ए दारी मंतर काम नी करे, तइसे लागथे ए दारी ओ मारन दे एखर बर मंतर। या किलिम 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 किलिम, अरे तोला के घाव कहंव रे, घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता। लागथे एला मिर्गी आगे तइसे लागथे बे। येला जूता सुंघांव का रे? नहीं, जूता ल मत सुंघा, एक बार ओखर तीर में जाके बोल बस दे, तहन अपने अपन ठीक हो जाही। नहीं भाई, अब मैं ह बराबर मुखारी घसथों रे। तभो ले एक बार बोल के तो देख। नहीं, नहीं, मत आ रे भाई, तोर मुंह ला सूंघे से अच्छा मैं मुसवा दवई ल खा के निपट लूं, तेन अच्छा होही भाई। देख बे, तोर नामे ला सुन के उठ गे, ते साले वहां जबरन जूता मोजा लायक बात करत रहे। ये दाई वो। ये भगवान, कोन हो रे सारा हो? मरे आदमी ल मारत हो रे। फुर, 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 भग भुसड़ी, आंधी आवत हे। ये नवा परेशानी अउ आगे साले हा। आज का हो गे हे रे? साले मन भारी अपटत गिरत हे। कोन जन भाई पाको, का हो गे ते साले मन अपने अपन अपटत हे। फुर, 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 भग भुसड़ी, आंधी आवत हे। अरे उठ ना बे, साले मजाक काबर करत होहू? घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता। ले, अब फेर चालू हो गे। फुर, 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 भग भुसड़ी, आंधी आवत हे। ये दे, घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता। ये भाई सन्नाटा, थोड़ा मंतर मार तो यार। किलिम, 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 सरहा मरहा, अपटइया गिरइया टूरा मन सोझ बाय उठ जाओ, नहीं ते तुमला जूता जूता पड़ही साले हो, जल्दी जल्दी उठो। हत रे सारा, ये मन तला नी के हो रे। अच्छा, ये वाले। सुन ना भाई, मैं उठत हों। हाँ, मोर तीर में घलो मत आबे, नहीं ते तोर बात ठीक नहीं होही, मैं बता दे हों। आज का हो गे हे बे, कइसन अपटत हो? कोन हरे ते सारा मन ह बीच रद्दा म केरा ल खा के छिलका ल फेंक दे हे भाई? हाँ भाई, कोन हरे ते बीच रद्दा में केरा के छिलका ल फेंक दे हे? कोन हरे भाई? ते तो इही में रहेस ना, ते जानबे कोन फेंके हे तेला। लेकिन मैं तो नी जानों यार, कोन फेंके हे ते। मोला लगथे टूरा ह खा के फेंके हे तइसे लगथे। मैं नी खाए हों भाई। ये खा हे, खा हे, खा हे, झूठ बोलत हे सारा हा। हाँ, इही खा हे, कुचरो एला, कुचरो। चलो ना भगवान के विसर्जन करे ला जाबो रे साले हो। का थुथुर थाथर करत हो, मोला समझ नी आवे। अभी तो ट्रैक्टर ह नी आहे बे, ट्रैक्टर ला तो अभी आधा घंटा टाइम हे कहत रहिस हे। त वो ट्रैक्टर ला रहन दे, चलो दूसर ट्रैक्टर ला लाबो। अउ कहाँ दूसर के ट्रैक्टर ला लाबो बे, सबके ट्रैक्टर ह बुकिंग में हे। त कइसे करबो तुही मन बताओ। सुनो भाई, चलो गणेश भगवान ला मोला बोहा देव, मैं लेग जाहूँ तरिया तक, वइसे भी तरिया ये दे तीर में हे, जादा दूरिहा नहीं हे। वाह रे सारा सुरा मुंह के, लेगत ले तोर हाड़ा गोड़ा कुछु नी बाचही रे, डीजे में लेगबो कमती बेरा लगही सारा। हाँ भाई, बने किथस रे, मोरे से भोरहा हो गे रिस भाई। अइसे करथन बे, चलो मस्त ढेलू कका के घर ले ठेला लाथन अउ उही में लेगथन, कहाँ तहन ट्रैक्टर वेक्टर के जरूरत भी नी पड़े। एकदम मस्त भाई, 16 आना बात करे रे। त मैं गलत कब बोले हों बे? I am पाको भाई। भइगे, भइगे, रहन दे, चलो ठेला ला लाय ल जाबो। ये गोय कका, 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 सुन तो गोय, अरे आ तो, आ तो, आ तो, आ तो गोय। ये रे साले पागल, बने तो चिल्ला रे, साले अइसे चिल्लात हस कि आदमी भात खात रही तेला छोड़ के आ जाही। ये कका, कका, आ तो गा, तोर से थोड़ा से काम हे कका। ये का रे सारा सारा बइला, अइसन चिल्लाबे त कुकुर घलोक नइ आय रे। चिल्लाव रे सारा तुही मन ह, मैं चिल्लाथों तुमन ला बेकार लगथे। ये कका, ढेलू कका, कहाँ हस गोई? का होगे रे? का होगे? कइसन चिल्लात हो? हाँ? ओ, तोर ठेला ला लेगे बर आए हन कका। साले इडियट, अपन से बड़े से कइसे बात करना हे तोला पता नइ हे का रे? ये साले मरवाही रे। ओ कका, एला तो जानत हस गा, साले बेरजत्ता हे तेन ला। कहूँ एक आध मुटका दे दूँ नहीं, साले पानी तक नइ मांगही तेन, हमर संग मुँहू मुँहू लेबे रे। ले, ले कका, होगे गा, ले जल्दी ठेला ला दे, ओ का हे ना, भगवान गणेश के विसर्जन करे बर टाइम होथे। हाँ, त लेग जाव ना, मैं कब मना करे हों। बोलो गणेश भगवान की जय। एक, दो, तीन, चार। गणेश जी की जय जयकार। एक, दो, तीन, चार। गणेश जी की जय जयकार। चार चवन्नी लद्दी में, गणेश भगवान गद्दी में। अबे ये डीजे वाले, ए गोरी, ए गोरी गाना लगा रे। साले हो, अंते तंते गाना चलाहू, तुंहर डीजे ल ठंडा कर देहूं, मैं बता दे हों। काय अंते तंते चलाथे गा, ए गोरी, ए गोरी वाले भर ल लगवा हो। साले हो, गणेश भगवान के विसर्जन करत हन, त गणेश भगवान के गाना म नाचो ना बे, काय ए गोरी, ए गोरी म नाचहू? ये दे भाई, अतना शौक से डीजे लगवाए रहेन, बने नाचबो कहिके त ए मन ह अइसन गाना ल मत लगाव किथे यार। ले ना तबे, का होगे, कहीं भी गाना रहे, हमन ला नाचे से मतलब। अरे डीजे वाले भैया, बने आवाज ला बढ़ा के चला ना गा, का एकदम भुकुर भुकुर चलात हस? बताओ कतेक बढ़ाओं बे, ज्यादा नइ बढ़ाओं, ज्यादा बढ़ाहूं त पूरा स्पीकर मन निकल जही। अरे थोड़ा से बढ़ा ना गा, तोला ज्यादा बढ़ा नइ कहा तो थोड़ा से बढ़ा, थोड़ा से। बोलो गणेश भगवान की जय। गणपति बप्पा मोरया। अगले बरस तू जल्दी आ। हे गणेश भगवान, अतना दिन में हमर से कोनो प्रकार के गलती होय होही, ओला क्षमा कर देहू गणेश भगवान। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर वीडियो ह कइसे लगिस, ओला कमेंट में बताहू, अउ अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब कर देहू संगवारी हो। अउ हमर चैनल में जतना भी नया संगवारी मन आए हो, चैनल ला सब्सक्राइब कर देहू संगवारी हो। त अब मिलथन अगला वीडियो में, जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।